एज़ अ लॉयर तव्हां छा चवंदा त असांखे पंहिंजी धरतीअ खे कीअं बचाइणु खपे, वरी असांखे बुज़ुर्गनि जो मैसेज बि यादि रखिणो आहे? जी हाँ जी बिल्कुलु, ही जेका सरज़मीन सिंध आहे, ही जेकॾहिं असां तारीख़ में ॾिसूं था त सभ खां पहिरियों इंसान जी जेका रहणी कहणी आहे उहा हिन सरज़मीन सिंध में थी आहे। इहा का हवाई ॻाल्हि न पियो कयां, बल्कि सोशियोलॉजिकल पर्सपेक्टिव में इहा शइ साबित आहे। छो जो आम तौर ते इहो चयो वेंदो आहे त हाणे वारो जेको ही इंसानु आहे 10-12 हज़ार साल पहिरियों हिन धरती ते रहणु करणु सिखियो आहे। पहिरियों हंटिंग एंड गैदरिंग सोसाइटी वग़ैरह, लेकिन पहिरियों दफ़ो जेको हो हिकिड़ो ॻोठ ठाहे वेठो या हिकिड़ो ग्रुप ठाहे वेठो, उहो हिन धरती में उन जा आसार असां ईअं था ॾिसूं जो 8000 साल रहणी कहणी खे थिया आहिनि ऐं 7000 साल पुराणा असां वटि आसार मौजूदु आहिनि। सही। त इंसान हिते ही पंहिंजे पाण खे जेको आहे सो ही जेका हिकु इंसानियत वारी ख़ूबी आहे जंहिंमें ही जानदार ॿियनि जानदारनि खां मुख़्तलिफ़ थिए थो, उहो सिंध में हुजण जे करे थिए थो। थियणु त ईअं घुरिजे त उहे माण्हू जेके सिंध में अची करे सिंध जा थी विया ऐं उन्हनि खे एॾो वॾो मान मिलियो। ॾिसो आम तौर ते जेकॾहिं रिलीजियस पर्सपेक्टिव में इहो ई चवंदा हूंदा हुआ सैयदज़ादा वॾी ॻाल्हि आहे, लेकिन उहे सैयदज़ादा बि अची पंहिंजी सिंध खे पंहिंजे पाण खे सिंधी करे छॾियो। एतिरे क़दुरु जी जीअं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई साहब जी जेका सिंधी में शाइरी आहे उहा जीअं डॉक्टर साहब चयो त इंसाइक्लोपीडिया आहे हिनजी। त आम तौर ते हिकिड़ो माण्हू बदनसीब जेको हूंदो आहे न, उहो कॾहिं बि कंहिं नसीब वारी शइ कंहिं सुठी शइ खे ओन न कंदो आहे। ही एॾो वॾो कल्चर जंहिंजी हज़ारनि सालनि जी तारीख़ आहे, उन कल्चर खे जेकॾहिं को माण्हू एक्सेप्ट नथो करे त उहो उस्ताद बुखारी चवाणी त मुहबत खां मोड़ो या गुंगो या ॿोड़ो या हूंदो निभागो को मोगो गहेलो। त हिननि लाइ बि इहा ई ॻाल्हि चई सघिजे थी त माना को बि ज़ी शऊर माण्हू पंहिंजे पाण खे ईअं कोन चवंदो त आउं हिन धरती जो पुटु न आहियां या आउं हिन धरती खे विरहाइणु थो चाहियां। तव्हां छा पननि ते लकीर कढे जेकॾहिं कोई नवां नक्शा तव्हां ठाहींदव उन सां कुझु न थींदो आहे। फितरत खे काॾे कंदव? बिल्कुलु फितरत ई हिन धरती खे जेका अज़मत ॾिनी आहे उनखे केरु थो खसे सघे। इन करे असां सिंधी नसीबनि वारा आहियूं। असांजे ख़िलाफ़ु केतिरियूं बि साज़िशूं थियनि ऐं सैकड़े साल माना ईअं सम्झो 100 साल गुज़रिया आहिनि साज़िशनि में, उन जे बावजूदि ही धरती क़ाइमु आहे। हिन जो उहिञाण पूरी दुनिया में आहे। हिन जी अज़मत में इज़ाफ़ो थींदो रहंदो। असां इन बारे में हिकु यकीन रखूं था। बहरहाल जेको माण्हू हिन जे ख़िलाफ़ु हूंदो उहो पंहिंजो पाण। हिन में आउं हिकु ॻाल्हि एड करणु चाहींदुसि त सियासी हिरफ़तबाज़ी हलंदी आहे सॼी दुनिया में, सियासत हलंदी आहे, सियासत करणु बि खपे, ठीकु आहे, सुठी ॻाल्हि आहे। माण्हू सियासत करे पंहिंजा जेको आहे सो पंहिंजे माण्हुनि जी ख़िदमत बि करे सघिजे थो। हिकिड़ी ॻाल्हि सम्झणु खपे असांजे दोस्तनि खे त मुहाजिर उनखे चइबो आहे जेको हिजरत करे। हिजरत यानी हिकिड़ी जाइ छॾे ॿी जाइ ते पहुचे। त मुंहिंजे ख़्याल में हिन वक़्तु को बि मुहाजिर जेकॾहिं हूंदो बि त को 100 सालनि जे हुन में हूंदो, हुननि जे या जेको बि नौजवान नस्ल आहे उन त हिजरत कई कान्हे का। जंहिं हिजरत नाहे कई उहो पंहिंजे पाण खे मुहाजिर छो थो सॾाए? मुहाजिर को एॾो वॾो ख़ूबसूरत टाइटल बि कोन्हे को जंहिंखे माण्हू चए त भई त मुहाजिर त माना धरती धिकाणल आहे न, पंहिंजी धरती छॾियल आहे। त उहो पंहिंजे पाण खे वरी फ़ख़्र सां चवणु त आउं मुहाजिर आहियां। मुंहिंजे ख़्याल में इहा इनखे थोरो असांजे दोस्तनि खे सोचणु खपे त तव्हां जॾहिं हिजरत ई नाहे कई त मुहाजिर छा जा।